एकलो नी आयो, हमकेले हाथे लेन आयो सोना बाबू ने। धके जान आ एक ही जो है, आ ई नी माने जण तांई भाई सा री सीट खाली कीकर हुई है? मने ही ले ले हाथ में। घणा जणा सेल्फी यूं लेवे, मुंडो बिगाड़ दे, ठा ई नी पड़े, बांदरो है कि खुद है। थारो कोनी केवूं, थूं कोई बांदरी थोड़ी है, थारी शिकल बांदरी जैड़ी है, थूं बांदरी कोनी है। छोरी सुणे कांई? तू। हाँ। कांई है? माछर बैठो, माछर उड़ावतो। तू खुद ही एक माछर है। थारे जैड़ो मोटो तीतर तो कोनी। तीतर थारी। गम खा लई तो सही रही। वठीने कठीने देखे मैं अठे हूँ। तेरा ध्यान किधर है, तेरा पपिया इधर है। जिधर ही है, थोड़ो नेड़ो मत जा, आगो रे थोड़ो बठूं। आई। आई। कांई भाई? अबे बोल, बोल, अबे बोल। कबाब में कांई बोल, तू अठे कांई करे? हाँ, एकली अठे कांई करे, पूछ। तू अठे कांई करे तो नेड़ो जा ही देटा मार खने। अठी आ धके। घणा दिन हूँ झिलियो तू आज। कांई बात करे? हाँ। थारा आली ने पूछ, याद आई कि नी आई? अरे तू तो हाथ मती काढ़, जाणूं थने ही मैं। ले है अठे सेल्फियां। किंदी कांई है सेल्फियां ले लेन? हैं? मारे पपिया ने। ओ तो सच्चो प्यार है। सच्चा प्यार है, दीनी दो घुमान सच्चा प्यार चार तो नजर आई अठे। समझ में आई नी? इने केवूं, हाँ मैं देख न देख ले, जोड़ा किता फूटरा लागे, मैं हूँ ब्याव कर ले तो इने जिंदगी बण जाई धके जान। थारो कोई जोड़ो दिखे न कोई बात। ए सूट बूट पहरन दिखा मती, थार तो वो चड्डो ही जमर रही। समझ में आई नी? पयो घणो ही है मार कने, पयो घणो ही है। के दिन पया देख्यो मैं थार कन जी को है, मांगन तो कोन लायो तू भाई। भाई पयो होणो चाहिए आदमी रे कने, भली माथे हो। माथे वे नी वे, माँ क्या मारे? 7 लाख रुपयो है मार माथे। रखियोड़ो कठे है वो? माथे है रखियोड़ो, दूजा रोट रखियोड़ा है। तो हाउल ध्यान राख, नी दब नी जा बीर नीचे। दबियोड़ा ही है। मारी बात सुण, थने एक तो फ्लैट दिरा दूं लंदन रे मायने, ने एक ब्रिटिश रे मायने बढ़िया चोखी चार चक्का री गाड़ी दिरा दूं, तू इने मारे हवाले कराई दे। वीरे पाड़े रमेशियो है। तू बोल मती, पंचायती करे आवी हूँ नी। मैं तो कहूँ दोई जणी लड़ लड़न मर जाओ कोनी अठे। अठी मर तू धके पहली तो, मैं लड़ां नी लड़ां वो तो पछे देखी लागी। अने फ्लैट थारा मुंडे देख्या, जाणे कोई मिनकी दूध पीन हुती है ना, मने फ्लैट देवण ने हालियो अठे। मिनकी। हम थारी हकरी आवाज निकाले के निकाल दियो। हाँ, मारे माता है बहना बैठी, यान कई करान देख बात कन। अच्छा, यान है के? फूटरो मैं आणो चाहिए, ध्यान राख, मैं हैंगो फूटरो आणो चाहिए। अठी है, वो सब रापा बैठोड़ी, केन फूटरा आओ थे। ब्याव करनो भले रापा बैठोड़ी मारे। थां जेड़ो ब्याव कर ले, करम फूट जाई वणा तो। छोरी ए। ए। तू बिन माथे लाइन मारी मती, तू थोड़ो आगो बैठ। मैं तो दोया माथे मार लूं, कंवारो हूँ, हाल फिलहाल तो चला लूं भाई। थारी तो गाड़ी अठे कोन हालण वाली है, भली तू तेल घाल, डीजल घाल के घाल। घरे पहुंच्योड़ो है, एक नहीं बेटा, दो लाई तो ही मैं राख लूं। हाँ, जूत वाला गांव 35 बर रो होगो, मैं तो राखूं ही नहीं, दूजो तो हम काई करूं। जे दिन जूत पड़िया नी, बी दिन बस तू 35 बर न 60 बर भेळा ही दी की। एक दिन काई होयो सा, एक बांदरो और एक तोतो हवाई जहाज में चढ़ गया। खुद री बात कर रियो है। अब बांदरो कुण है तो, तोतो कुण है तो? बांदरो तो भाई खुद ही दिखे है हमें तो। बांदरी ने टिकट नहीं मिली हो, जणे बांदरी लपका केड़ा करे देखो। हाँ, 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 हाँ। एक बांदरो ने एक तोतो एरोप्लेन में चढ़िया, तो एरोप्लेन रे मायने काई सिस्टम वे सा, बटन दबाओ तो एयर होस्टेज आ जावे। तोतो काई करियो, बटन दबायो, एयर होस्टेज आई जण के, सर क्या चाहिए बताओ, क्या लेके आऊं? तोतो कहे, कीं कोनी चाहिए, मैं तो मजा लेऊं तो। आवती जावती चोखी लागे, आया कर। थार जेड़ी ज होवे वे तेता जी का मजा लेता फिरे। तोतो भळे बटन दबायो, भळे एयर होस्टेज आई। तोता ने भळे पूछ्यो, काई चाहिए सा? तो तोतो कहे, कीं नहीं चाहिए, मैं तो यूं ही मजा लेऊं तो। बांदरो बेटो कहे, तोतो ठीक है बेटो, एक एक मिनट मजा लेवे। बांदरो ही बटन दबायो, बांदरो बटन दबायो, एयर होस्टेज भळे आई। के सर क्या चाहिए? बांदरो कहे, मने कीं नहीं चाहिए, मैं ही मजा लेऊं तो। एयर होस्टेज मायने जान पुलिस वाला ने शिकायत कर दी कि एक बांदरो ने एक तोतो है बेटा, एक एक मिनट बटन दबान मजा लेवे। पुलिस वाला कहे, दोनों को बाहर फेंक दो। तोतो बांदरा ने पूछे, थने उड़नी आवे? बांदरो कहे, कोनी आवे। तो थार बाप रोवण मजा लेऊं तो। एक बार जोरदार ताळे बजा दो। आयो। छोरी सुण, मारी बात सुण। सुना। इन चक्कर में रीन कंवारी रह जाला, थार बाप कोई पनावेला कोनी, ध्यान राखजे। ए देख, सोना मुखड़ा, चौंद रा टुकड़ा। मारी बात सुण। हाँ, सुणा। थने इनु पनीजणो है। इने बुलेट ने आगो राखे के नी? तू अठी बात कर, इन बुलेट बिना थने आ कोनी साइकिल मिलण वाली। मैं साइकिल? इने कोई चाय रे कप में कीं घोळ घोळ न मार देगा नी, खत्म ही कर देगा नी, थू क्यों मार दे रे काका ने। ए छोरी, ए। हाँ, ए, काई है? तने इनु पनीजणो है, पहली बार बात जवाब दे। हाँ, मने पनीजणो तो है, हेंगा रे हामे पनीजणो है। अठी आव तो, धके आव, थोड़ी लेन देन री तो बात कर ले। लेन देन रे काई है? है काई थारे कने, एड़ी मोटी मोटी फेंका मार रियो जिको तो। 7 लाख है, बस और काई कहूँ। ओ, वे तो माथे है। माथे है तो उतार दूं धीरे धीरे, हाथ आई जणे। दो ही जणा कमठा में जावां, सुबह आ तगारियां ने के शाम रो मैं फावड़ो चलाऊं। भाई, मेहनत करने वाला आदमी आगे बढ़ता है। ओहो, थारा हाथे पावड़ो चलावने भेजू है ने, नी। पेली देख, इतो गेणो पेरड़ी ऊभी है, थारे कने है काई, जिको तू बीने देई? ओ गेणो बेच नी तो 3 लाख उतारूं। ओहो हो, ओ गेणो बेचन 3 लाख उतारी, जण थार जेड़ा तो देवाळिया मिली, जण तो वाह हो गया, भाग खुल गया मोरा, है नी? गेले देवाळियो कोनी क्या, इने होनो होनो बेचन पानी पतासा खाएंगे क्या? जिंदगी में क्या पड़ा क्या है? होनो बेचन थार बाप पानी पतासा कोई खाड़िया थने? देखो, पानी पतासा सूं पटावे मने, ओ केड़ो आदमी है? थार जेड़ो मुंडो है नी बेटा, तू पानी पतासा सूं सेठ हो। ए, चुप! थारो मुंडो देख पाले। तो बण जा भळे। हाँ भी, उने चिपक रही है, खड़े करीन भळे के चुप। मैं चिपक रही थी? मैं नहीं चिपकी नी। इनी मम्मी ने पूछ, पैदा करियो विन टाइम काई खायो? लातां न गुस्सा खाया, थने आवड़ो धके। तो जेब तू थारे ही दो तीन एक। ए मार लोगां री मम्मी रे मत जाओ। हाँ, आ छोरी थोड़ी तेज है, जण मैं थने हमजाऊं गेली, तू हमज जाई, जण मारो भलो हो जाई। तेज है, जणे से तू 2 फुट आगो ऊभो है। 2 फुट तू कई जाणे, डरूं मैं थाऊं यूं है? हाँ, तो कर काई लेई तू? जोधपुर जाणो है बापुड़ा। हाँ, याद राखजे, जाणो मारे हाथे ही छे। लेडीज फर्स्ट वे, मने ठा है, पर हली ठोके, इतो ठा नहीं है मने। इण वास्ते अठीने भी लेडीज ऊभी है, मैं तो वठीने देखूं ही कोनी, क्यों वठीलो गेट है, वठे छाने के निकल जाऊं। कारण ओई जैसा लेडीज ने अठीने बैठायोड़ो है, लेडीज ने वठीने भी बैठा सकता। इण वास्ते लोग डरे। इण वास्ते नहीं बैठायो कि वही गेट है। बे तो हिरगा दे गुदीर मायने फोड़ के कहीं हो गया। मैडम, क्या कहीं हो गया? टाइम पास करने के लिए हिरका दिया, ये गुदी में क्या है? तो हले बोल भी नहीं सका। लखण करो बेटा, जूते ही खाओ। हला बोल भी नहीं सका, लेडीज है। एक लेडीज बॉडीगार्ड हो जो गालन ठोकी थप्पड़ मारे, गाल माथे। मैं क्यो, गाल माथे थप्पड़ क्यों ठोकी? कि आपने तो कहा था मच्छर भी मत बैठने देना, गाल माथे मच्छर बैठो जो हिरकाई दी के। वैसे आपकी एज क्या है? बोंदरियों बीजी तो हकरी बात तो है। बिने बोलण दे, बिने माइक बंद कर दो। ओ डीजे वाला भाई सा, इनो माइक बंद कर दो कोनी। थारो मुंडो बाळ दूं मैं हमारे। तू मारी बात सुण, उम्र कई है थारी? नाबालिग। नाबालिग है? केस कराई दो, भागी रे। जणे तो चेपे जार बट नेड़ो नेड़ो। नहीं, नहीं, हूँ तो मैं ही नाबालिग। टाबर टाबर गलती भी कर दे तो चला लूँ। ओ, ए, मार 35 वरो कुण बणतो? हैं? टाबरिया यूं, हम सांप रो बच्चो कई छोटो न कई मोटो। ओ हो हो, थे सांप रा बच्चा हो? अरे। जेल रे मायने घाले लाओ मने। छोरी ए, थार मुंडो हकीकत में ही पानी पतासा जेड़ो ही है बेटा। 1 मिनट, मैं झूठ नहीं बोल। 1 मिनट। थारे बताओ, वो छिपकली होवे नी, वीरी पूंछ देखी है? 1 मिनट, 1 मिनट। तो बाल है थारा। 1 मिनट, माइक नीचे करो, उधर देखो सामने। है कि नहीं ऐसा पानी पतासा जेड़ो? नहीं है? कड़ी क्या? ए देख, मारी मतलब बेटा बोली। नहीं है नी? अठीने पूछ लो, ए है मारे अठीने रिश्तेदार तो। हेंगा ने पूछ ले तू, देख लो, जोड़ दे यार। घर जाओ ना आप लोगों ने, देख लीजो। काको। मारी माता बहना छोड़ दो मत, हाँ। राजस्थान में घणो ही घूमियो, घणो ही घूमियो, ब्याव ज नहीं होयो मारो। बाकी तो हैंग होगो ब्याव। हाँ, आशीर्वाद तो काको रो मारे हाथ है। काको मने आशीर्वाद देवे कि बेटा दो ब्याव करजे ने दाईजा में चार टाबर लाईजे। हाय राम। काको, ये तो हियाळा में ही फैन है, ही घणो पड़े। काका, इने पानी पतासा जेड़ा मुंडा ने हमजाऊं मैं, हमज जावे, जालोर लेन आयो इन चक्कर में तो। हाँ साहब। साहब कहे दोया ने भगा दे, तीजी ला। काकी सा कटे है वो बताओ थे तो। तेरा ध्यान किधर है? ए, वो मारो डिपार्टमेंट है। ए, देख, ए, देख। रुक। ए, गलत डिपार्टमेंट में। काकी सा कटे है? ओहो, लो, काकी सा धोन देख दौड़ गया। दौड़ गया, कई हुआ? थोड़ा जड़ा मुंडा देख जण दौड़ी नहीं तो कई। एक बांदरो ने एक बांदरी। मैं जाऊला। ए बांदरी, बांदरी नहीं, सॉरी, वो नाम भूल गया था मैडम आपका। पानी पतासा जेड़ो मुंडो। काकी सा, काकी सा, घर जातरी काकी सा रे। रोटियां वोटियां होरी बनावे, ले जाओ, इन झाड़ू पोछा करबो करी। वे तो थने घणा हकरा आवे। साहब, साहब ने पूछ लो, मारो थोड़ो बहुत भलो हो तो वे तो इशारो कर दे। काकी सा, मेरा कुछ हो सकता है सर? मने पानी पूरी जेड़ो। हो सकता है। देख अठीन देख, ए बांदरी, तेरा ध्यान किधर है? दूल्हा इधर है। साहब के, मैं तो डूबे डूबे, थे क्या तर जाओ पछे। आ छोरी नहीं माने, नहीं माने तो नहीं ज माने। पर थू मने ओ बता। बताओ तो कई बतावणो। तू घड़ी घड़ी लिया फिरे इने। हाँ। तू एक बार नक्की क्यों नी करे? मैं देखूं ब्याव, मैं देखूं भगान नी करनी चाहूं, क्यों एक दिन कईं हो सा, बिना बुलाए मैं नी ब्याव में घुस गयो। किने ब्याव में? बताऊं, तू रुक तो सरी, किने ब्याव में। मने इनो खुद रो तो वे है कोनी, लोकां रे ब्याव में ही जाई पछे। एक मिनट, तू देखिया माथे विश्वास करे कि सुणिया माथे करे, सही सही बताईजे। दोनों। एक बता, दोयां मत बता। अगर देखियोड़ो। देखियोड़ो विश्वास करे? थार पापा मम्मी री शादी देखी? ना, नो, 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 मैंने नहीं देखी। तो क्यों विश्वास करे? डोकरो कई ठा कठूं लेन आयो? मो तू मर जावेला, तने जोधपुर जाना है कि मैं तो कह्यो कोनी सा मैं देखियोड़ो माथे विश्वास करूं, कह्यो मैं? मैं तो एड़ो कह, एक बार सा ब्याव रे मायने बिना बुलाए बड़ गयो, बिना बुलाए ब्याव रे मायने बड़ गयो। एक आदमी मने पकड़ियो, पकड़न के किन तरफ आया? मैं क्यो बराती हूँ। मने बढ़िया धोयो टेंट रे लारे घालन। लकड़ी आन का है। जण मैं क्यो यूं नी कहणो, आपणे छोरा वाळा हां ज कोनी, हमें आपां कुण हां? छोरी वाळा हां। जण हमें मैं क्यो नेठा हूँ जीमां बढ़िया। जीम जुमान गयो न भळे पकड़ियो। किन तरफ हो सा? मैं क्यो सा छोरी वाळा तरफ हूँ। खुल गया, बो ही धोयो। मैं क्यो डब्बा कईं होयो? जीमेड़ो तो होई जो। दोयां कन जूता खा लिया, बारे गयो। बारे जान मैं चौकीदार ऊभो, चौकीदार ने कह्यो, मैं क्यो यार मैं यूं कह्यो मैं बारात में आयो हूँ, छोरा वाळा तरफ हूँ, तो ही मने ठोकियो। और मैं यूं कह्यो मैं छोरी वाळा तरफ हूँ, तो ही मने ठोकियो, इनो कारण कईं है? चौकीदार ही मने ठोकियो। के थार बाप रिटायरमेंट रो खाणो है, अठे कईं करे है। सकल थारी चपड़ासी जेड़ी, थू बेटा जीमण जीमण ने गियो है। इने ही कराऊंगा रिटायरमेंट। थारो रिटायरमेंट होय नी जद इनो होई। एक तो भगवान, ओ बाबजी, ओ मैं तो कहूँ अठूं ही पड़न खाडो पड़ जाओ, इता इता ए माई जत रे केवल। थने दो तीन दी नी तो तू हुतो है मांयने घुस जाला। इन कनूं दिरा दे कन दो तीन थीन, थू क्यों दे दे भाई, राजी रेवे, दो तीन दे ही दे आज। कई दूं? छोरी ए। भोकणा में दूं एक लगा ने। घणा दिन होया लिया ने। ठोकेन पाछी अड़ जा, मिनी दूध पीन हूती है बापड़ी, डकार लेवे। मिनिया थारे घरे ही बैठी है, होच मती। मारे घर मिनिया होती नी। मारे पापा के फोटो बता दीजे छोरी री घड़ी के। मैं अपनी बातों को अर्थों में सजा देता हूँ, मैं अपनी बातों को अर्थों में सजा देता हूँ। मैं हूँ तो पौवा लेकिन पूरी बोतल का मजा देता हूँ। एक बार जोरदार तालियां बजा दीजिए। एसपी साहब रो टाबर, एसपी साहब रो टाबर के, पापा मारो काले रिजल्ट आवेला। तो पापा के थार बाप काले तो मारे मीटिंग है, काले मारे मीटिंग है, काले थार रिजल्ट आवेला। के पापा ने ठा है औलाद केड़ी है, पापा ने ठा है औलाद केड़ी है। तो के बेटा अगर तू एक सब्जेक्ट में फेल वे तो मारे कने आन कहीजे राम, मीटिंग रे मायने बैठो रूंला, बेइज्जती मत करा दीजे। अगर एक सब्जेक्ट में फेल वे, नीचे कीकर बैठा हो? ओ बेटो अठीने देख, हाँ, इने भली देख, अठीने मत देखजो। ए मारे घरूं है। अठीने थू मत देखजे। तो के बेटा अगर एक सब्जेक्ट में फेल वे तो मारे हामी आन कहीजे राम, तो मैं समझ जाऊंला तू एक में गुड़ गयो। अगर तू दो सब्जेक्ट में फेल वे तो कहीजे सीताराम, तो मैं समझ जाऊंला बेटा तू दो में फेल है। वो के पिताजी अगर मैं तीन में फेल हो गयो तो? तो के बेटा अगर तीन में फेल हुवे तो कहीजे ब्रह्मा विष्णु महेश, मैं समझ जाऊंगा कि तू तीन सब्जेक्ट में फेल हो गया है। अगले दिन रिजल्ट आयो, साहब रो मीटिंग में बैठनो होयो, वो आन पूछ्यो तो साहब इशारो करियो, बेटा कीकर काई रियो थार रिजल्ट? तो बेटो के, बोल सांचे दरबार की। थारा जेड़ा बेटा मिली जण।